यार पकलू, तोर भैया बर तो टूरी देखे गए रहे, कौन कौन गाँव? अरे का बताओं यार। कैसे यार? अरे गए रहेन भाई दू चार गाँव यार। तो का होइस यार? बाना गाँव गए रहेन भाई। अरे तो वहाँ मस्त मस्त टूरी यार, नहीं खपिस का? अरे नहीं बे। अबे साले, वहाँ का होइस तेला फरी फरी बता ना। अरे माँ कसम भाई, गए रहेन 1 घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा देखेन, टूरी दिखबेच नहीं करिस बे। टूरी परेती रहिस का बे? चल बे। अबे तो का होइस तेला बता बे। अबे वो टूरी खुद दूसरा टूरा लेके भाग गिस बे। अबे तोर भैया वो तो खेबड़ा है बे, ओला देख के कोई भी टूरी भाग जाही। भाग बे साले, नहीं तो। हेलो, कहाँ से? अरे हाँ जान, हाँ जान, बस 5 मिनट में आत हूँ जी, 5 मिनट में। I love you, I love you, बस 5 मिनट में पहुँचा हूँ, बस 5 मिनट में। अरे भुनेश भाई, मोर माल आ गया भाई, 5 मिनट देखबे, कोई आदमी सादमी आही तो थोड़ा मिल के आते हैं भाई, 5 मिनट। हाँ, हाँ, जा। भाई, आत हूँ भाई, ठीक है? हाँ रे मोर जान, कतना दिन हो गए तोर से मिले, एकदम का बताऊँ जी, तड़पन हो गए। अबे भाग, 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 भाग। Run. का हो गे बे, कोन आत रहिस बे? अबे तीन तीन झन आत रहिस, तीन तीन झन ला मार दे बे, भुइयां हो गे। अबे साले, तोर फ्री फायर के चक्कर में कभू काल में मिलत रहिस, जोहू नहीं मिलिस बे। माँ कसम भाई, ये अतना जोर से भागे भाई, ये भगाई के चक्कर में हगास लाग गे भाई। मैं दो जगह हाग के आत हूँ, कोनो टूरी उरी आही जल्दी देख के बताबे भाई, प्लीज भाई, प्लीज नुकसान मत करे भाई। हाँ, हाँ। मैं आत हूँ भाई, एक दिन भाई। अबे भाग, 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 टूरी आथे, टूरी आथे, बंदी आथे, बंदी आथे, अब भाग, फिर भाग, कौन आगे बे? अबे कौन टूरी आगे बे, कौन टूरी रे, कौन टूरी रे? अबे फ्री फायर खेलत हूँ, दोस्त ल बतात रहे कि बंदी आथे लड़की पीछे ले। अबे ये तोर फ्री फायर के चक्कर में मोर गत मरा गे भाई। चल बे साले, तोर फ्री फायर के भूत चढ़ गया, चल भैया करा लेके जात हूँ तोला। रोठ मोठ काया दिखे बम, जलेबी संग संग, परोसिन टूरी खाती है रे, परोसिन टूरी खाती है रे। या! बाबा। चुप साले, बाबा सब जानथे, सब जानथे, सब जानथे। दार रांधथे, भात रांधथे, साग रांधथे, सब जानथे। का प्रॉब्लम है बच्चा? बाबा सब जानथे, सब जानथे, सब जानथे। दार रांधथे, भात रांधथे, साग रांधथे, सब जानथे। का प्रॉब्लम है बच्चा? बाबा, मोर दोस्त ह मोबाइल ला देख के एती भाग, ओती भाग, एती भाग करत रहिथे बाबा, लगथे मोबाइल के भूत चढ़ गे हे बाबा। चुप! मोला सब पता है। तोर दोस्त ह मोबाइल ला देख के एती भाग, ओती भाग कके कथे। तोर दोस्त ला मोबाइल के भूत चढ़ गे हे। अरे बाबा। अउ तुमन बिलासपुर ले आए हा। अरे बाबा, हमन तो बिलासपुर ले नहीं आए ना रे। चुप, तुमन साले हो बाबा कर ज्यादा बात करता भाई। हाँ। देवा तुम्हारा आधार कार्ड। अउ तुमन अर्जुनी ले आए हा। अरे बाबा। अउ तोर जन्म हे 1995 अउ तोर 1996। अरे बाबा। अउ तोर बाप के नाम हे, बे, पढ़ के बता बे। पोसवा राम घरसेलहा। अउ तोर बाप के नाम हे पोसवा राम घरसेलहा। अरे बाबा। बाबा, ये कोन हे? ये बेचारा कोंदा गोठिया नहीं जाने ना रे। हाँ। अरे बाबा। बेटा, तोला एकर इलाज करे बर एक काम करे ला पड़ही। अरे बाबा। खाना। अरे बाबा। नुनका। अरे बाबा। फुनका। अरे बाबा। एतिया। साले पहली बात ला सुन ले। अरे बाबा, अरे बाबा। बाबा, बाबा, बाबा। तुम्हाला सामान लाए ला पड़ही। आधा किलो मेघना पेड़ी पत्ती, गुड़ाखू, राजश्री, सिगरेट अउ का कहत रहिसे? हाँ, चाय नइ हे कहत रिहिसे, शक्कर नइ हे कहत रिहिसे। हाँ, चाय शक्कर बिल्कुल झन बोले। अब एती सुन, 1 लीटर चिप्स, एक बाटल महुआ दारू, तीन बियर अउ डिस्पोजल ला तो बिल्कुल झन भुलइहा। अरे दादा रे, अतका सामान। चुप बे। साले तोरे तो ठुआ उतारही सब, ठुआ उतार के सब सामान ला जाके मरघट्टी में छोड़ दिही। चुप बे साले, मरघट्टी में फेंकही साले। मोर घर में दू दू ठी लइका हे, ओमन ला नइ दूं, आधा ला ओमन ला दूं, आधा ला मैं रखूं। साले तुम्हर बाबा ऊपर शक करथा, मोर ऊपर शक करथा। अभी देख मैं भूत ला बुलात बाहुबली को मार दो। अब तुमन ला यकीन होइस साले हो? अरे बाबा। हाँ, त साले हो नियम के अनुसार शाम तक जावा, सामान ला लेके आ जावा। अरे बाबा। त जावा रे तबे। अरे बाबा। साले हो। अरे बाबा। जावा रे तबे। अरे बाबा। अरे, अरे बाबा। अरे बाबा। John Cena is here! It wouldn't be WrestleMania without Cena! Wouldn't be WrestleMania without you! अरे बाबा। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस आप मन ला? अगर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अउ वीडियो के कोन सा पार्ट अच्छा लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ हाँ, आज हमर साथ में हे पकलू नायक भाई, जेकर चैनल के नाम हे पकलू 85, त भाई के चैनल ला भी सब्सक्राइब करहू। अउ एक ठो नया बात, हमन के एक नया चैनल बने हे सीजी गठरी, जेमा हमन के अवइया वीडियो हे दीवाना देहाती।